गांव के गंडई ले दनिया तक लगभग 10 किलोमीटर के सड़क निर्माण कार्य बर लोक निर्माण विभाग ह काम चालू करे के स्वीकृति बछर भर पहिली जून 2020 म देहे रिहिस, जेकर अवधि मई 2021 रहिस। ए काम के ठेका जेके ट्रांसपोर्ट मालवीय नगर दुर्ग द्वारा लेहे गए रहिस। काम के अवधि पूरा होए महज 4 महीना ही होहे। अब ये 4 महीना म पहिली बारिश म ही ये पक्का सड़क ह भ्रष्टाचार के पोल खोल दिहिस। 10 किलोमीटर के सड़क म जगह-जगह दरार आ गए हे अउ सड़क के शोल्डर ह पानी म धंसत हे। राजधानी रायपुर समेत दुर्ग, भिलाई, बेमेतरा ल जोड़े वाला राष्ट्रीय राजमार्ग के ये सड़क म हर रोज हजारों गाड़ी के आवागमन होवत हे, जबकि एखर पुलिया ह घलो कमजोर नजर आथे, जेन ल ठेकेदार द्वारा सड़क म गिट्टी, रेती, सीमेंट के कच्चा मटेरियल डार के दबाए जाथे। ये सड़क के स्थिति ल देख प्रतीत होवत हे कि अगर लोक निर्माण विभाग एखर प्रति गंभीर नइ होही, त कोनो दिन बड़े हादसा हो सकत हे अउ ये सड़क भी ज्यादा दिन नइ टिक सकय। विभाग डहार ले एनसी नहर में जो है तिहा तिहा। खराब हे, एकर से मैं भी सहमत हूँ। मैं बार बार अभी पीडब्ल्यूडी के अधिकारी मन, जेकर मन के क्रियान्वयन एजेंसी रही, जेकर देख रेख में निर्माण होए हे, ओमन ला लगातार बोलत हूँ कि ऐसन टाइप के रोड बनाहूँ और ओकर एचडी के भरोसा हमन रोड ला बार बार ओला मरम्मत करत जाबो तो मजा नहीं आही रोड में करके। तो लगातार हमन संपर्क में हन पीडब्ल्यूडी के अधिकारी मन के साथ में। कुछ शिकायत करे गए का अभी? आप वो रोड से रोज आना जाना करत हो, देखत हो स्थिति ला? जी, जी, जी। शिकायत मौखिक रूप से करे हो कि लिखित? मौखिक रूप से शिकायत करे हूँ। और एकर पहली जब रोड जैसे ही डामरीकरण होइस, ओकर बाद में चार पांच जगह पेच खराब। भैया, आप मंत्री जी के करीबी हो, तो मंत्री जी ला भी आप एखर से कुछ अवगत करा? मंत्री जी अभी आवत हे कवर्धा से। कौन मंत्री आवत हे? मोहम्मद अकबर जी अभी कवर्धा के दौरा में। मोर साथ अभी बात होइस हे 15 मिनट पहले, आपसे जिन चर्चा करें, दोधा में रहे तो। जी, जी। तो बोलिस, मैं गंडई में नहीं रुकूँ, तो घर के पास मुलाकात करहूँ करके। मैं निश्चित एकर बारे में वो अवगत कराहूँ। से गंडई से जन दनिया कालीगोंदी तक के जन सड़क बने हे, शुरू से गुणवत्ताहीन काम लगातार होत रहिस हे। मोर द्वारा पूर्व में भी यहाँ के पीडब्ल्यूडी के ई से लेकर एसडीओ और अन्य जगह में ये गुणवत्ताहीन कार्य के लगातार मैं शिकायत करे हूँ। और आज जाकर अगर देखे तो यहाँ ठेकेदार और अधिकारी मिल करके पूरा भ्रष्टाचार करके, मोला नहीं लगे आसपास में इतने खराब सड़क पीडब्ल्यूडी के माध्यम से कहीं बने होही। कुल मिलाकर कहे जाए, जेन 7 करोड़ राशि के जेन सड़क बने हे, अधिकारी, ठेकेदार और अन्य सब मिल करके हमार गंडई के जेन बहुत पुराना मांग रहिस हे, ओला भ्रष्टाचार के भेंट चढ़ा दे। जोहार संगवारी हो, आज हमन हा गंडई से दनिया रोड जेन लगभग 10 किलोमीटर के दूरी में बने हे, मात्र 6 महीना होए हे एखर निर्माण कार्य होए, अभी ठीक तरीका से एखर काम अभी पूरा नहीं होए हे। अउ पहली बरसात में ही आप देख सकत हो सड़क की स्थिति ला, पुल मन पूरा तरीका से बैठ चुके हे। मोर पीछे में देख सकत हो, यहाँ जेन जहाँ जहाँ पुल डैमेज हो गए हे, बैठ गए हे, फट गए हे, वहाँ ठेकेदार के माध्यम से मटेरियल डाले जात हे, अउ वो कच्चा मटेरियल डाले जात हे पक्का सड़क में। अउ पहली बरसात में सड़क के आज मुश्किल से 10 किलोमीटर के सड़क बने हे और 10 किलोमीटर के सड़क में 20 से 25 जगह ऐसे हवे जहाँ पूरा डैमेज हो चुके हे। और आगे की स्थिति एखर का रही, आप मन के सामने एखर यथास्थिति हवे, आप देख सकत हो। और यही लापरवाही पूर्वक ये काम ला करे गए हे। अतेक बड़े लागत से काम होए के बावजूद भी भ्रष्टाचार के भेंट ये सड़क चढ़े हे। मैं न्यूज़ 36 के गंडई रवि रजक के रिपोर्ट। अभी बेरा हे छोटे से ब्रेक लेके, आप मन देखत रहा न्यूज़ 36।